जिते दिल जी दौलत जाम हुजे, जिते इश्क करण सरेआम हुजे, हलिया कहलऊं अहिड़े देस ते, हलिया कहलऊं अहिड़े ईंदासी रोज मिलण तो साईं दासी, ईंदासी रोज मिलण तो साईं दासी, सिर जी परवाह ओ मुहब्बत थे मुहब्बत वठ, मुहब्बत में मज़ो आहे, इहो ई आहे दुनिया में सचो सौदो विढ़ूं छाले। ॾिसी सूंह थियो मस्तो तुत सारो संसारा, केॾी ख़ुशबू थी वारनि में सॼे शहर में हुबकारा, खवती इश्क में धक खाधा थम, इएं कोन कारा जोड़ा पाता थम, इएं कोन कारा जोड़ा पाता थम, सूरत सिवा कुछ भी न मिलंदो सोणन। सॼी दुनिया छॾे मूंखे पसंदि कयो अथई, वधाए मुंहिंजो मान हा मिठा छॾियो अथई, पंहिंजे प्यार जे मूंखे तो सम्झो लाइक़ु आहे। सिंधी दुनिया जी उहा वाहिद क़ौम आहे जाते अगर शादी खां पोइ ज़ाल मुड़ुस थुल्हा थी वञनि त चवंदा आहिनि इन्हनि खे शादी लॻी आहे। जॾहिं ॿारनि मुल्कनि ॾे बिजली वेंदी आहे त माण्हू चवंदा आहिनि ओ छिट, ऐं असां पाकिस्तानी वन छोरा ॾिसी आ सभिननि जी वई या सिर्फ़ु असांजी। हलो मिठी जान पंहिंजो केॾो प्यार आहे। हाँ जनी पंहिंजो प्यार दुनिया में मशहूर आहे। मिठी जान मां मरी जो वञा मिसाल आहे। अल्लाह तोखे बिस्त में जाइ ॾींदो, मां वरी कंहिं ॿिए सां यारी रखंदमि, अल्लाह मुंहिंजो बि भलो कंदो। दम कराया होया पानी पिलौए, ढोला तवीज़ा नाल में तू फसौए, में तू फसौए। तुझे मुझे प्यार तू ही गालू किसान कजा, तुझे मुझे प्यार तू ही गालू किसान कजा, एक तोखे आख हर कम कार में बचार मजबूरियूं, हर कम कार में बचार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। जो पटको मौज पोती, जो पटको मौज पोती, भेण जी इज्जत जिंदाबाद, क़ौमी गैरत